राम राम बेबे, सारया नै, यूट्यूब आली बाहणां नै, छोटे बड्यां नै म्हारा आशीर्वाद। सब यूट्यूब आली बाहण म्हारा राम राम। राम राम बेबे, तड़का मावस सै, अक नागता की मौस सै, अर बेबे एक मौस की कहाणी सुणावांगे। अर ध्यान तै सुणिए, हाँ, सुणिए बेबे, सारी करियो। बेबे, दो दुराणी जिठाणी थी। हाँ। तो वा एक जिठाणी तो दुखी रहा करदी, हाँ। अर वा दुराणी जमा सुखी रहा करदी, सब क्यां की मौज थी उसके। हाँ। बेबे, वा अक नागता की मौस आंदी नी, हाँ। तो बेबे खूब तो 16 श्राद्ध काढ दी। हाँ। अर बेबे हलवा अर खीर अर फिर पंडत जमांदी बेबे। हाँ। पंडत जमाए के नै पीपळ में पाणी घाल दी, गायां नै दाणा चरांदी, हाँ। अर कुत्त्यां नै रोटी खुआंदी, अर बेबे पंडत नै खूब जमांदी सुथरी ढाळ बैठ के नै, अर दक्षिणा देंदी उसनै, पांचू कपड़े देंदी। हाँ। अर बेबे वा कुछ नी करया करदी। हाँ। वा बेबे उसका खूब नुकसान पहुंचांदी, वा जिठाणी। हाँ। एक दिन तो वो दुराणी का आदमी नै न्यू बोली, वो हाँ। अपणा आदमी नै, तू इसनै नदी में धक आया। हाँ। या तो इतनी सुखी, मैं इतनी दुखी। या इतनी सुखी क्यां तै, इन्नै दुख का ही कोनी बेरा, मैं इतनी दुखी, मन्नै सुख का ही कोनी बेरा। बोल्या, बावली, ये तो अपणे अपणे कर्म होवै हैं। बोल्या, गलत नी सोच्या करै हैं। हाँ। बोल्या, ना, मैं तो मानूं ए कोनी इस बात नै। तो दूसरा, हाँ। तो दुखी होगी। तो बेबे वो उसका कहणे तै धक आया, धक आया तो बेबे उसने सोची, इब थोड़ी बार में बेरा आ जाएगा उसका तो। हाँ। अर तू चाल, देखा तो वो तो बे मियाँ बीबी खूब हंसण लाग रहे, हाँ। बतलाण लाग रहे। तो बेबे बोल्या, ये तो खूब हंसे बोल रहे हैं। बोल्या, के हो गया, क्यूकर पड़ गया तू? हाँ। बोल्या, कुछ नहीं, मैं पाणी पीण बड़या था, मेरा पाँ फिसल गया। उसने सोची, हाँ। साची बताओगा तो बाहर बन जाएंगे। हाँ। कुछ नहीं, मेरा, बोल्या, थोड़ा पाँ फिसल गया, हाँ। और फिर मैं पड़ गया, और ठीक सूं, मेरा कुछ नहीं हो रहा। बोल्या, अच्छा। हाँ। तो बेबे वा फिर कदे तो उसके बालकां में कुछ करते, कदे, हाँ। उसमें करते। अर बेबे उसका भी समाई कोनी, वा दुखी इतनी, ना तो घर में रोटी खाण दे। हाँ। अर बेबे कदे उसका हारी बीमारी आ जे, बेबे कदे अणहोई चीज आ जे, कदे बेबे एक्सीडेंट हो गया, कदे छोरी का बुलावा आ गया, बटेऊ मर गया। हाँ। मतलब सार तो वा इतनी दुखी थी, जमा ए घणी दुखी थी। वा मौस नै कोनी मान्या करती। हाँ। अर वा दुराणी मान्या करती। तो बेबे फिर वा किसे पंडत धोरै चली गई। हाँ। बोल्या, न्यू बता दे, मैं इतनी दुखी क्यों अर मेरी दुराणी इतनी सुखी? न्यू बता, म्हारे में फर्क के है? हाँ। एक तो हमें घर में, अर एक माँ के जाए भाई, अर सारी चीज, भाई, सारी चीज ठीक सै, मैं क्यों दुखी हूँ? मन्नै कदे सुख ए कोनी होंदा, न्यू ए कोनी बेरा कदे सुख किसा होवै। बोल्या, तेरी दुराणी है ना नी, व्रत कर राखे है मावस के। 12 व्रत कर राखे है इसने मौस के। अर या है नी, सात जन्म भी दुख कोनी पावै, चाहे इसका तू कुछ बिगाड़ ले। हाँ। अर इसने है नी, 14 तो, चाहे तो हर महीने एक व्रत करके ना, अर पंडताणी नै पांचू कपड़े दे दे जमा के नै। पंडताणी नै। हाँ। अर बेबे चाहे जोड़े तै जमा दे तो वा जमा ए बढ़िया बात। न्यू कहा, हाँ, चाहे तो 14 महीने, 12 महीने कर दो। अर 12 महीने नहीं होवे नी, एक बार कर दो, अर, हाँ। जोड़े तै जमा दो। अर बेबे गऊआं का भी दान करो खूब, उन्हें खूब सुथरा चराओ। अर बेबे कुत्त्यां नै, पीपळ में पाणी घालो बे, पीपळ में ब्रह्मा, विष्णु, पितर, लक्ष्मी, सब क्यां के बास उसमें ही है। जो पीपळ में पाणी घाल्या हुआ है नी, हाँ। उसका तो वारे के न्यारे है। क्यां की भी कमी कोनी रहंदी। तो बेबे वो जेठानी ने सोची, भाई इसके इतने ठाठ हैं तो मैं भी रहण लाग ज्यूं। तो बेबे वा भी करण लागी व्रत। करण लागी तो बेबे उसका भी एक करी, दो करी, तीन करी, अर चौथी में करी बेबे उसका भी इतनी खुशी आण लागी। हाँ। मौजे मौज होगी उसका भी बेबे। फिर खूब बेटा नौकरी लाग गया। अर बेबे उसका आदमी इसा निठल्ला था, दारू पिया करदा मौस आले दिन। हाँ। अर बेबे फिर वो दारू भी छोड़ दी उसने, और व्रत करण लागी तो। हाँ। अर बेबे खूब तो पीपळ में पाणी घाल के आवै, अर गायां नै बेबे दाणा दे के नै वो चरा के आवै, अर बेबे पंडत नै खूब सुथरे कपड़े पहरावै, अर बेबे सवेरे खूब बखते उठे, तोवा, चमटा, सब किमे मांज मूंज के, अर बेबे जद करे, अर फेर सूर्य देव ने पाणी चढ़ा के नमस्कार करे। अर बेबे उसका भी घर में ठाठे ठाठ होगे फेर। होगी मौज। हाँ, मौज होगी बेबे। अर बेबे न्यू कहा, ये 12 अमावस सै नी, हाँ, जरूर करनी चाहिए। न्यू कहा, कदे भी सात जन्म भी आदमी दुख कोनी पांदा जो 12 अमावस कर ले है। अर जरूर करनी चाहिए बेबे, सारी करके देखियो बेबे ताबे। अर बेबे, एक दूसरी तै मत जलो। हाँ, अर जलो नी बे, जो भगवान ने कर्म में लिख दिया नी, वो तो वो मिलेगा। अर बेबे चाहे किम्मे कर लो, सारा काटना कर्म में खुश रहना चाहिए। हाँ। अर बेबे, ले गणेश की और सुना दूँ बेबे इसका गल। बेबे, एक बुढ़िया थी। हाँ। अर वो चढ़ाई लाग रहे थे पत्थर आले। हाँ। न्यू बोली, मेरा पत्थर का गणेश बना दो तामे। हाँ। वो न्यू बोले, ना, तेरा पत्थर का गणेश बनावांगे, इतना तो हमें पूरा महल बना देंगे। हाँ। तो न्यू बोली, ना बनाओ, थारी बेटी टेढ़ी होगी। हाँ। अर बेबे वा बनावण टेढ़ी हो जे, अर बनावण टेढ़ी हो जे। फेर वो आया बेबे उनका तो मालिक, ठेकेदार, बोले, तमने के करया है सारा दिन का? न्यू बताओ, तमने कुछ भी काम कोनी करया। बोले, काम के, हम तो भीत बनावां अर टेढ़ी हो जे, अर सारे काम कर लिए। अर एक बुढ़िया आई थी, हाँ। न्यू बोली, मेरा उसका पत्थर का गणेश बना दो। हाँ। अर हम गए नाट, भाई, तेरा पत्थर का गणेश बनावांगे नी, इतना तो हम महल खड़ा कर देंगे। हाँ। तो बोला, ठीक है, उस बुढ़िया ने बुला के ले आओ फिर। बेबे, वो बुढ़िया धोरे गए, बोले, बुढ़ी, तेरा सोने का गणेश बना के देंगे हमें। हाँ। फिर तू हमने इसा आशीर्वाद दे, म्हारी भीत सीधी हो जे। हाँ। बोला, सीधी आपे हो जेगी थारी फिर। हाँ। ठीक सै बेबे, उन्हें सोने का गणेश बना के दे दिया। अर बेबे, उनकी तो फिर भीत के, उनकी तो पूरे महल खड़े हो गए। हाँ। बेबे, अच्छी लागे तो लाइक करियो और शेयर करियो बेबे। सब्सक्राइब करियो बेबे। राम राम बेबे सारियां ने, और मौस की भी और गणेश की भी बेबे। और बेबे दोनों सुनियो। दोनों सुनियो बेबे, और खूब सुथरी ढाल काढ़ियो बेबे, जमा पितर देवता एक साल में आवे बेबे, ये जमा खुश होके जाओ खूब सबके। ला दियो बेबे के। हाँ, राम राम बेबे।